अब उहे लाश के नीचे लुका आके सुमिरता देवी देवता के केहू अपना लई कवने के सुमिरत बा केहू अपना लई कवने के सुमिरत बा अरे मऊगा रे मरदा अपना घर मऊगिए के सुमिरता जिंदगी रहीनु खिचड़ी नहाए चलल जाई बगसर में आ वही रम रेखा घाट होई आशा नान आ लोलन बेटा 50 को काट के 4 फलौता